कविता दा नांऽ ऐ 10 दुश्मन। लिखने आह्ले लखारी दा नांऽ ऐ रामकृष्ण शास्त्री जी। जिस कताबा च अ'ऊं पढ़ा करना, एह्दा नांऽ ऐ साढ़ा साहित्य 1971। 10 दुश्मन। खंड त्रिया झड़। पलंग खट्टां मैह्ल इसदे, चूड़ा पावे गैह्ल बनदे। मर्जियां दी खिट्ट मारे, लब्भी जंदी दौड़दी। गुट्टी शकल इसदी, फैली जंदी नस्ल इसदी। छल त्रिक्खी अक्ख इसदी, तां खजाने जोड़दी। फंडी फुंडियै बछैने गी भला सोना मिले। एह् चोरिया ने पुड़ी जंदी, नींदरें गी त्रोड़दी। रक्त पींदी प्राणियें दी, मत्त सारी गालदी ऐ। मस्ती मस्ती चढ़ बुरी, जो लहू खूब नचोड़दी ऐ। मस्ती मस्ती चढ़ बुरी, जो लहू खूब नचोड़दी ऐ।